प्रणाम। हम कल्पना ठाकुर झारखंड से। मैं एक वीडियो बना रही हूँ, मज़ेदार झूमर, आप सुनिए। अरे हमरो करम जारी गईले सुनर बर जोगी हो गईले हो। हमरो करम जारी गईले सुनर बर जोगी हो गईले हो। जा कर के बोल दो कोई हमरो पापा से, जा कर के बोल दो कोई हमरे पापा से। अरे जेकरा के पौआ पखरला ओहुरे बर जोगी हो गईले हो। जिनका के पौआ पखरला से हो रे बर जोगी हो गईले हो। जा कर के बोल देना हमरो भैया से, जा कर के बोल दो कोई हमरो भैया से। जिनका के आहे जिनका के तिल का चढ़वला से हो रे बर जोगी हो गईले हो। जिनका के तिल का चढ़वला से हो रे बर जोगी हो गईले हो। अरे हमरो करम जारी गईले सुनर बर जोगी हो गईले हो। जा कर के बोल देना हमरे अम्मा से, जा कर के बोल दो कोई हमरी अम्मा से। जिनका के आहे जिनका के आरती उतरलू से हो रे बर जोगी हो गईले हो। जिनका के आरती उतरलू से हो रे बर जोगी हो गईले हो। जा कर के बोल दो कोई हमरी चचा से, जा कर के बोल दो कोई हमरी चचा से। जिनका के आहे जिनका के दुआरा उतरला से हो रे बर जोगी हो गईले हो। जिनका के दुआरा उतरला से हो रे बर जोगी हो गईले हो।